नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार ते तुं'दे गै मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अजें बी मते सारे इलाकें च एह् बरसात दे कारण जेह्ड़े रोड रुढ़ी गे न जां जित्थै प्हाड़ियां पेई गेइयां न, ओह् क्लीयर निं होए हैन। मते सारे जेह्ड़े लोक न, ओह् फोन करा दे न कि फलानी फलानी जगह बी बरखा आई, ओह्दे कन्नै सब रुढ़ी गेआ, रस्ता गै रुढ़ी गेआ। केईं जगह पूरे पूरे प्हाड़ रोड पर पेई गे, ओह् बी क्लीयर निं होई सकेआ। ते लोक काफी ज्यादा जेह्ड़े परेशान अजें बी हैन। लेकिन इस पानी कन्नै जेह्ड़ा हाड़ आई नाले बिच, एह् पीआईपी जेह्ड़ियां पाइपां हां पीएचई दियां, ओह् बी रोढ़ियै लेई गेई कन्नै। हून साढ़े कोल एह् वीडियो आए दा ऐ, एह् वीडियो भेजे दा ऐ सुरेश होरें। करतार चंद ते राकेश कुमार ते पुम्मा देवी, एह् ग्रांऽ ऐ, एह् ग्रांऽ ऐ जोगमा दा मन्ना मल्ला, खौड़ विधान सभा च। 2 म्हीने होई गे न इत्थै लोकें गी गंदा पानी पीने पर मजबूर होए दे। जेह्ड़े पैह्ले पाइपां हां, उं'दे कन्नै पानी निं पुज्जेआ। हून जेह्ड़ियां पाइपां हां, हून परतियै हाड़ आया, पानी फिर ओह् पाइपां रुढ़ी गेइयां। ते एह् लोक बेचारे परेशान न कि पीने दा पानी तक्कर निं ऐ उत्थै। इस पूरे म्हल्ले दे लोक जेह्ड़े गंदा पानी पीने पर मजबूर न। एह् तुस सुनो, उत्थूं दे लोक आपूं केह् आखा दे न कि कोई डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ, ओह् ते रस्ते दी ते छड्डी गै ओड़ो गल्ल, जेह्ड़ियां पीएचई दियां पाइपां गेदियां जगह जगह फट्टी दियां न ते केईं पानी कन्नै रुढ़ी गेइयां न ते इस ग्रां च पानी पुज्जा दा निं। हून जेह्ड़ियां पाइपां पेदियां ओह् बी रुढ़ी गेइयां ते एह्दे कन्नै हून अगले बाकी आह्ले ग्राएं जेह्ड़े हे, उत्थै बी पानी दी जेह्ड़ी किल्लत आने आह्ले दिनें च फिर शुरू होई जानी ऐ। ते पैह्लें तुस दिक्खो, उत्थूं दे लोकें दा आखना केह् ऐ कि परेशानी किन्नी ऐ उ'नेंगी, पानी पीने दा निं ऐ उ'नेंगी लब्भा दा। मेरा नाम करतार चंद ऐ, में मन्ने दा जोगमा रौह्ने वाला आं। साढ़ा 2 म्हीने होई गे पानी बंद होए दा। जनाब दे अग्गें, इं'दे अग्गें, जेह्ड़े इं'दे डिपार्टमेंट दे बंदे, इं'दे अग्गें असें कोई रिक्वेस्ट बी कीती ऐ, सर, साढ़ी पैपां जोड़ी ओड़ो, लेकिन एह्दे पर कोई ध्यान निं दिंदे हैन। 2 म्हीने पूरे होई गे, लेकिन सर, हून दस्सो तुस, असें अग्गें दे अग्गें केह् करिए? ते में खोड़ ब्लाक जोगमा रौह्ने आह्ला। ते अग्गें साढ़ा एलजी साहब दे अग्गें विनती ऐ कि सर, असें जल्दी कोला जल्दी एह्दे पर एक्शन लैता जा ते असें पानी पीने ते खूहै बिच इन्ना गंदा पानी सर असें पीने आं, साढ़े बच्चे बी बमार होई गे न सर। में मन्नै तों रौह्ने आह्ली पौमा देवी। 2 म्हीने होई गे साढ़ी पैप त्रुट्टी दी। में सारें गी आखेआ पीएचई आह्लें गी, साढ़ी पैप जोड़ो। ओह् आखा दे, "भला समान लेई आवो।" अस आखा समान, असें आखेआ, असें पता निं लगदा ऐ, नेईं किश आह्नने दा। केह् आखा दे, समान आपूं लेई आवो? हां, आखा दे, ओह् जेह्ड़ा इक समान पौंदा, कोई पता निं केह् पौंदा। में आखेआ, असें निं पता लगदा, तुस पैसे देई ओड़गे तुसें ते तुस पाई ओड़ो आनियै। अच्छा। उ'नें नेईं पाया। हून ते कस्सेआ पैपां बी रुढ़ी गेइयां न, रुढ़ी गेइयां न ओह् बी हून। ते 2 म्हीने च साढ़े घर पानी आए दे। राकेश कुमार ऐ, में मन्नेआ जोगा रौह्ने आह्ला। गल्ल इ'यां कि साढ़े 2 म्हीने होए पैप टुट्टी दी। जोल्लै असें पीएचई, असें जेई गी आखेआ, इं'दे जेह्ड़े वर्कर उ'नें बी सनाया कि साढ़ी पैप टुट्टी, असें पानी बड़ी प्रॉब्लम ऐ। एह् बोलदे कोई समान लेई, एह् लेई, साढ़े कोल पैसे निं हैन, असें गौरमेंट पैसा निं दिंदी पिच्छों समान दा। असें इ'नें बोलेआ कि समान तुसें आह्नी दिन्ने आं, मगर एह् कम्म करो। 2 म्हीने ने असें लारा लाए दे, ते बोले अज्ज करने आं, कल करने आं, आवा दे आं, एह् करा दे आं। हून सर 2 म्हीने होई गे पानी साढ़ा आए दे, हून कल्ले परसों मुड़ियै फ्लड पेआ, ओह्दे कारण पैपां सारी रुढ़ी गेइयां। एलजी सामनै एह् साढ़ी अपील ऐ कि जल्दी तो जल्दी साढ़ा मसला हल कीता जा। ओह्दे बाद दूआ वीडियो साढ़े कोल आए दा, एह् जगदेव सिंह होरें भेजे दा। एह् मडाल फलाएं जेह्ड़ा ऐ, एह् जेह्ड़ा तवी नदी पार करने अस चौथा पुल, एह्दे बाद च इक होर पुल आंदा, ओह् पुल जेह्ड़ा मडाल फलाएं गी जोड़दा सतवारी कन्नै। उस पुला दी हालत इसलै खस्ता होंदे जा दी ऐ, कोई रिपेयर वर्क निं ऐ। पुला दे उप्पर एड्डे एड्डे खड्डे पेदे न। एह् जगदेव सिंह होर न भाई साहब, इ'नें सानूं वीडियो भेजे दा ऐ कि किन्नी बुरी हालत ऐ इस पुला दी। और एह्दे कन्नै गै मडाल फलाएं आह्ला रस्ता जेह्ड़ा, कोई रिपेयर वर्क निं ऐ। पिछले 7-8 सालें दी इत्थै लोकें दी बड़ी ज़्यादा बुरी हालत ऐ। लोक आखा दे कि केई बारी अस सनाई बैठे आं, हून एह् एरिया आई गेदा विक्रम रंधावा हुंदे इलाके च, बाहुपीड़ा विधान सभा ऐ, ओह् इद्धरा शुरू होई दी ऐ, उत्थै धोड़ी पुज्जी दी ऐ। ते उत्थै बी थोह्ड़ी परेशानी लोकें गी ऐ। अद्धा एरिया जेह्ड़ा पवा दा, ओह् माड़ा आह्ले दा पेई जंदा, अद्धा एरिया जेह्ड़ा पवा दा, ओह् अजकल गांधी नगर आरएसपुर आह्ले दा पेई जंदा। ते त्र'ऊं च'ऊं जगह कांस्टीट्यूएंसी जेह्ड़ा एरिया फसी जंदा, उत्थै डेवलपमेंट जीरो होंदी। एह् ते पैह्लें बी कन्फर्म हा, एह् हून बी इ'यै हाल होआ दा। पुला दे उप्परा निकलने निं होंदा, गड्ढे पेदे न। फलाएं आह्ला रोड ऐ जेह्ड़ा, ओह्दी बुरी हालत ऐ। तुस दोए वीडियो दिक्खो कि किन्नी बुरी तरीके कन्नै इत्थै लोक जेह्ड़े र'वा दे न। पानी खड़ोते दा, पानी खड़ोते दा, पानी। जान दे, जान दे। एह् इत्थै कन्नै गड्डी पुज्जी। गड्डी दे मूंढे टुट्टी जंदे इत्थै मार। खोल चाबी उठी। ओह्दे बाद च साढ़े कोल इक होर आए दा, फोटो आए दे न। एह् फोटो न, अप्पर सरोर जेह्ड़ा ग्रां पौंदा बिश्नाह विधान सभा च, सरोर जेह्ड़ा, इत्थूं दे जेह्ड़े लोक हे, इं'दा इक पूरा डैपुटेशन जेह्ड़ा एमएलए रजीव भगत होरें गी अज्ज मिलेआ। और उं'दे कन्नै उ'नें बिजली, पानी ते जेह्ड़े उत्थै रोड न, खास करियै गलियां, उं'दी हालत खस्ता होई दी ऐ। ओह्दे बाद च उ'नें विधायक कन्नै डिस्कस कीता कि कम से कम इक विजिट करन ते इत्थूं दे लोकें दे बी जेह्ड़े मसले न, ओह् बी हल होन। लगभग 20 बंदे दा डेलीगेशन आए दा हा अप्पर सरोर दा, और विधायक ने उ'नेंगी आखेआ कि अस बकायदा इक दो दिन दे बिच विजिट करियै जेह्ड़ियां बी उत्थूं दी समस्यां हैन, उ'नेंगी दिखगे बी, और जेह्ड़ियां उ'नें कुछ दस्सियां न, ओह् बी जल्दी कोला जल्दी कोशिश करगे कि हल होई जा। अप्पर सरोर आह्ला इलाका जेह्ड़ा ना, इत्थै बी बड़ी दिक्कत ऐ रोडें दी, खास करियै पानी नालियें दी और गलियें दी। पानी उत्थै बी खड़ोता रौंह्दा 2-2 फुट्ट, निकलने दी जगह उत्थै बी है निं ऐ। ते लोक मते सारे जेह्ड़े बेचारे उत्थै परेशान हे। ओह्दे बाद च इक वीडियो भेजेआ सानूं मंगत राम होरें। एह् ऐ जिला सांबा, रामगढ़ जेह्ड़ी तसील ऐ, रामगढ़ दे बिच एह् ग्रां पौंदा कजेआल बजावती। इत्थूं जेह्ड़ी सड़क दी हालत ऐ ते नालियें दी ते रोड दे उप्पर जेह्ड़ा पानी ऐ, एह् लोकें आस्तै बाह्र निकलना मुश्कल होई गेदा। ते मंगत राम होरें आपूं वीडियो बनाइयै भेजे दा, ओह् डिटेल पूरी ओह् दस्सा दे न कि किन्ने बुरे तरीके कन्नै लोक इत्थै र'वा दे न। इस एरिये च ओह् आखदे कि आज़ादी दे बाद अजें धोड़ी, मतलब 47 दे बाद अजें धोड़ी कोई डेवलपमेंट नांऽ दी कोई चीज़ गै निं ऐ। जेह्ड़े कुतै निक्के मुट्टे रोड बने हे, ओह् बी टुट्टी गेदे न। सड़कां पूरियां कच्चियां न, नालियें दा कोई पानी दा निकास निं ऐ, रोड दे बिच गोडा गोडा पानी खड़ोते दा ते लोक जेह्ड़े न ओह् बड़े परेशान न। एह् डिटेल एह् आपूं दस्सा दे न ते एरिया पौंदा एमएलए बीजेपी दे जेह्ड़े रामगढ़ दे न, डाक्टर देविंदर कुमार मनेयाल। ते मनेयाल साहब, एह् लिंक तुसें अस भेजगे ते थोह्ड़ा इस बी तुस बी ध्यान देओ ते इस कड़े रोड दा बी कुछ सोचो ताकि लोकें गी इत्थूं दे बी थोह्ड़ी राहत लब्भै। एह् ग्रां कजेआल बजावती, खानपुर पंचैत, तसील रामगढ़, डिस्ट्रिक्ट सांबा बिच आंदा ऐ। एह् ग्रां दी हालत ऐ, सड़कां टुट्टी दियां, नालियां भज्जी दियां ते इसी कोई सुद्ध लैने आह्ला नेईं ऐ, प्रशासन सुत्ते दा ऐ। दिक्खो सड़क दी हालत, छड़े सड़क, छड़े पत्थर ते छड़ा कैंकरा ते छड़ी मिट्टी ते छड़े खड्डे पेदे न, नालियां टुट्टी दियां। दिक्खो, दिक्खो, सारी सड़क जेह्ड़ी ऐ टुट्टी दी ऐ, इसी कोई सुद्ध लैने आह्ला नेईं ऐ। प्रशासन गैह्री नींदरा च सुत्ते दा ऐ। दिक्खो, कजेआला दे लोकें पता निं केह्ड़ा गुनाह् कीते दा ऐ कि एह्दे पर इक बारी बी लुक्क पाना मुनासब नेईं समझा दे डिपार्टमैंट दी तरफा कोई बी अधिकारी, तमाम अधिकारी जेह्ड़े पीडब्ल्यूडी दे, पता निं केह्ड़ी एह् रंजश चला करदी ऐ कजेआल बजावती दे ग्रांऽ दे लोकें कन्नै। दिक्खो सड़क दी हालत, एह् जदुआं दा बी देश अजाद होए दा ऐ, इद्धर इक बारी बी लुक्क नेईं पेई। दिक्खो खड्डे, आए दिन इत्थै हादसे पर हादसा होंदा ऐ, लोक डिग्गी जंदे, लोकें गी लग्गी जंदी, पर प्रशासन गैह्री नींदरा बिच सुत्ते दा ऐ। मेरा नांऽ मंगत राम, कजेआल बजावती दा रौह्ने आह्ला। दिक्खो सड़का दी हालत, ऐसी सड़क जदुआं दा बी देश अजाद होए दा ऐ, एह्दे पर इक बारी बी लुक्क नेईं पेई। दिक्खो हालत। मेरी डीसी सांबा गी गुजारिश ऐ, आखदे जी नमां डीसी आए दा ऐ, मेरी डीसी सांबा गी गुजारिश ऐ कि जनाब इस रोडा पर ध्यान दित्ता जाए। पैह्ले आह्ले डीसी गी आखी आखी असें थक्की गे ते उन्न ते इस ग्रांऽ दी सुद्ध नेईं लेई इक बारी बी। फिर बी मेरी, हून आखदे जी नमां डीसी आए दा ऐ, मेरी इस नमें डीसी साह्ब गी बी गुजारिश ऐ कि एह्दे पर बी जनाब कजेआल बजावती ग्रांऽ इक बारी अपने तमाम अधिकारियें गी भेजो ते इत्थूं दा मुआयना करन ते इत्थूं दे हालात दिक्खन ते एह्दे पर बी इक बारी लुक्क पाई जाए। मेरी डीसी सांबा गी हत्थ जोड़ियै ते विनती ऐ कि एह्दे पर इक बारी जनाब, जदुआं दा बी देश अजाद होए दा, एह्दे पर इक बारी बी लुक्क नेईं पेई। दिक्खो हालत, सड़क छड़ी पत्थर, छड़ी मिट्टी पाई दी, छड़ा कैंकरा पाए दा, छड़ी मिट्टी पाई दी, होर कक्ख निं। छड़े खड्डे पेदे। दिक्खो, जदुआं दा बी देश अजाद होए दा, एह्दे पर इक बारी बी लुक्क नेईं पेई। कजेआला दे लोकें पता निं केह्ड़ा गुनाह् कीते दा ऐ। दिक्खो, देश अजाद होए दे ते बड़ा चिर होई गेआ। दिक्खो, 65 साल आखदे, 70 साल होई गे जी देश अजाद होए दे। दिक्खो, पर साढ़े पिंडा दी गली एह् इक बारी बी अजाद नेईं होई हाल्ली धोड़ी। दिक्खो हालात, दिक्खो, आखदे जी ग्राम सड़कां, प्रधानमंत्री ग्राम सड़कां योजना दे तैह्त सारियां सड़कां पक्कियां करी ओड़ियां। दिक्खो हां, एह् सड़क पक्की ऐ जां कच्ची ऐ? एह्दे पर जदुआं दी देश अजाद होए दा, अदुआं दी एह्दे पर इक बारी बी लुक्क नेईं पेई। दिक्खो, दिक्खो खड्डे, दिक्खो। इक सानूं अननोन बंदे ने भेजे दा कि जम्मू दे बिच गै आर्डर की औंदे न, जि'यां असैसरी दा आर्डर आया, असैसरी बैन कर देओ। जम्मू दे बिच गै आया कि फलानी जगह पर फलानी चीज नहीं बिकनी चाहिदी। कश्मीर च की नहीं ऐ? ट्रैफिक दे चलान जम्मू च कैह्ली ज़्यादा कटोआ दे? स्मार्ट मीटर जम्मू च गै लाओ। ओह्दे बाद च बिजली दे बिल जम्मू च गै आए ज़्यादा। टोल बी जम्मू च लाओ। ते जम्मू कन्नै एह् बड़ा नजरअंदाज करा दे न जम्मू गी, अनदेखी जेह्ड़ी जम्मू डिवीजन कन्नै, ओह् ते क्लीयर लब्भा दी ऐ। कश्मीर दे बिच एह्कड़े स्टैप क्यों निं चुक्के जंदे? गल्ल ते थुआढ़ी बी स्हेई ऐ कि कुछ चीजां ऐसियां जेह्ड़ियां श्रीनगर दे बिच होआ दियां न, उत्थै पुच्छने आह्ला कोई निं, लेकिन जम्मू च थोह्ड़ा जेहा बी मसला होए ते इत्थै प्रॉब्लम शुरू होई जंदी ऐ, बैन बी लग्गी जंदे न ते चीजां बी इंपोज होई जंदियां, भई एह् पैह्लें जल्दी कोला करो, नेईं ते लाइटां कटो, तुं'दी बिजली कटोई जंदी अगर तुस बिल निं पे करो। उद्धर दी कोई खबर है निं औंदी। खैर चलो, प्रोग्राम तुसें दिक्खेआ, लाइक कीता, शेयर करेओ, कमेंट करेओ। कल फ्ही मिलगे। इस एपिसोड जेह्ड़ी साढ़ी खबर ऐ, एह्दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा, एह्दे बिच तुस अपने फोटो, वीडियो ते मुद्दे भेजो। अज्ज सानूं इक भाई साहब ने यूट्यूब पर दो जगह लिखे दा हा कि असें वीडियो कुत्थै भेजना ऐ। उस्सै खबर दे उप्पर कैप्शन दे बिच मोबाइल नंबर ऐ, ओह्दे व्हाट्सएप पर तुस अपना वीडियो, फोटो, मुद्दे भेजो, अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी बी शामिल करगे।